प्रस्तुत वीडियो ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी के जन्म दिवस के अवसर पर मैं देशवासियों को, विशेषतः झारखंड वासियों को समर्पित करने की कोशिश कर रहा हूँ, जिन्होंने 1857 के स्वतंत्रता संग्राम आंदोलन में भाग लेकर अपने प्राणों की आहुति दी। इनके विषय में विशेष रूप से झारखंड के प्रसिद्ध कलाकार श्री क्षितीश कुमार राय जी हमें जानकारी देने की चेष्टा करेंगे, जिसके लिए मैं उनका हमेशा हमेशा आभारी हूँ और आभारी रहूँगा। आप सभी दर्शकों से अनुरोध है, इस वीडियो को ध्यान से देखें और अपने आप को यहाँ की ऐतिहासिक जानकारी से समृद्ध करें। यदि वीडियो आपको पसंद आता है, तो कृपा कर इसे लाइक और सब्सक्राइब करने की चेष्टा करें, जिससे हमारा उत्साहवर्धन होता रहे और इस प्रकार की प्रस्तुतिकरण मैं आपके सामने लाता रहूं। धन्यवाद। एखन हम श्री क्षितीश कुमार राय जी संगे बैठी, जे झारखंड कर एक ऐसन व्यक्तित्व हैं जिनकर परिचय देना हमर ले थोड़ा मुश्किल होवत है। काले कि ई शुरुआत से ही झारखंड अलग राज्य कर आंदोलन में भाग ले लें, एक उम्दा कलाकार हैं और कलाकार भी ऐसन हैं कि मांदर बजाय में भी बेजोड़ हैं, तो कविता लिखे में भी बेजोड़ हैं, तो स्टेज में भी कविता सुनाए में इनकर जैसन सानी राखे वाला एखन का समय में बहुत कम व्यक्ति हैं। तो कभी मौका मिली तो क्षितीश कुमार राय जी कर ऊपर में एक प्रस्तुतिकरण जरूर होगी, लेकिन आज हमरिन कुछ खास बात ले बैठी, जे कि हम कुछ प्रश्न पूछे के ले बैठी, जेकर जवाब क्षितीश कुमार राय जी देते जावें। काले कि ई बहुत सा चीज़ के अपन आँख कर सामने से घटित होते देखले है और झारखंड कर इतिहास कर बारे में इनके जितना जानकारी है, उतना बहुत कोई के है, मगर सब कोई के नहीं है, या ये कहल जा सकेला कि कम कोई के ही इतना जानकारी है। तो 84 वर्षीय श्री क्षितीश कुमार राय जी कर संगे बैठ के हमार मन बहुत आह्लादित है और एक एक प्रश्न हम पूछते जाब और झारखंड कर कुछ छुपल इतिहास जो है, वो धीरे धीरे हमरिन कर सामने आते जाई। तो क्षितीश बाबा, हमार राउर से सबसे पहला प्रश्न तो ई है कि आज़ादी कर जे स्वतंत्रता संग्राम कर जे लड़ाई होलक, उकर में झारखंड राज्य कर का योगदान है? तनिक उन्हीं के बताओ तो अपन शब्दों में। देखो, ई अगस्त कर महीना हके और अगस्त के महीना के हमरे मन स्वतंत्रता दिवस के नाम पर जानल जानी ला और ई भी महत्वपूर्ण है कि यह अगस्त कर 12 तारीख के 1817 के ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी कर जन्म भी होए रहे। अगस्ते महीना में। अगस्ते महीना में होए रहे, से चलते इकर बेसी महत्व है महीना कर। कौन तारीख रहे सर? अगस्त महीना कर? 12 तारीख, 12 अगस्त। 1817। 1817। तो सर, झारखंड राज्य में ई क्रांति कर शुरुआत माने कब से होलक, इकर कुछ आपने बताएं। सचमुच अगर कह पाठक जी, तो हमारे यहाँ तो आज़ादी कर शुरुआत अगर सच कहब तो 1857 से बहुत पहले हो चुक रहे। ये 1700 के आगे 32, 33, 34, 35 आसपास तिलका मांझी, सिधू कान्हू, वीर बुधू भगत, ऐसन ऐसन आदमी पहले ही आज़ादी में भाग ले चुक हैं। हमारे यहाँ सिपाही विद्रोह के बहुत पहले के बात हके। तो माने इकर माने ये होलक सर कि पूरे भारतवर्ष में सबसे पहले आज़ादी कर लड़ाई झारखंडे में शुरू होलक। हमार जहाँ तक ज्ञान है या जानकारी है, वो हिसाब से सच कहल जाए तो भारतवर्ष में सबसे पहले हमार छोटा नागपुरे में आज़ादी कर शुरुआत हो है, सच कह बोले। हाँ, सही बात है सर। काले कि हम भी अभी तक जितना हम अपन स्कूल लेवल से लेके कॉलेज तक में और ऐसे जो सार्वजनिक जीवन है उकर में सिद्धू कानू चाहे वीर बुधू, इमन से पहले कर कोई क्रांतिकारी कर नाम तो हम भी नहीं सुनी। बिल्कुल न क्यों कर पहले कर क्रांति कर नाम। हाँ, अब सर सुन ही हम ये भी कि 1857 में तो मंगल पांडे कर नेतृत्व में माने उत्तर प्रदेश में आंदोलन, मेरठ में जे फौजी का कहना के फौज मन जहाँ रहे ना मेरठ में, तो वहाँ से एक ठो उलगुलान शुरू होलक क्रांति अंग्रेजों कर। लेकिन सर, हम ये भी सुन ही कि 1855 में, माने 57 से पहले हैं, झारखंड में भी कुछ क्रांति कर शुरुआत हो जाए। हाँ, बिल्कुल ठीक कहती। 1857 के पहले ठाकुर विश्वनाथ शाहदेव अपन नेतृत्व में, अपन बलबूता पर, अपन सेना के द्वारा छोटा नागपुर के पहले आज़ाद कर चुक रहे। अंग्रेज से पहले आज़ाद कर चुक रहे। इकर माने ये होलक सर कि से बेरा माने पूरा भारत अंग्रेजों कर अधीन में तो रहे, लेकिन 1855 में ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर जे स्टेट रहे वो आज़ाद हो जाए। आज़ाद हो जा रहे। हाँ, तो सर, ये सर ठाकुर विश्वनाथ शाहदेव जो हैं, इनकर तनिक उन विशेष ढंग से परिचय देवल जाए तो ये कौन है, कहाँ कर हैं, कैसे कैसे का होलक, तनिक उन संक्षेप में बतावल जाए। पाठक जी, देखल जाऊँ, ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी का जन्म के बारे में तो रुके हम बता ली। 12 अगस्त 1817। सॉरी, 1800। 17। इनकर गांव रहे सतरंजी। सर, झारखंड कर ये तो बड़ा रोमांचकारी घटना है, लेकिन जैसे फौजी आक्रमण, ब्रिटिश सेना जो है, इमन फौजी आक्रमण जेके कहल जाएला, सशस्त्र आक्रमण, ई छोटा ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर ऊपर में जब कर लें तो इकर का प्रभाव होलक, कैसे वो हरालें अंग्रेज सेना मन के और फौज अंग्रेज मन जगन कैसे आलक, इके जरा सब बताल जाए सर। पाठक जी, हमरे के सुनल से बहुत आश्चर्य होवी कि तखन जे रहे से ठाकुर माने विश्वनाथ शाहदेव जी अपन जे प्रशासन, अपन जे राइज पाइट रहे, उकर तहत ई पूरा पुरजोर से अंग्रेज कर विरोध कर ले और इहें तक नहीं कर ले, पूरा टैक्सेशन जितना रेवेन्यू रहे उके देन लेन पूरा बंद कर लें, पूरा असहयोग कर लें, सरकार के ऐसन काहिल कर लें कि हमार से वो कुछ बात करे। तो ई किस्म से जब पूरा राजस्व बंद हो गलक तो ओके बहुत खलबली मचलक, काहे कि बिना राजस्व के तो राइज पाइट चले नहीं। ई चलते अब अंग्रेज के बाध्य होना पड़लक कि इनको किसी न किसी रूप से पकड़ना चाहिए, इनको अपने बस में लेना चाहिए ताकि हम यहाँ बच सकें और अपना शासन को कायम कर सकें। सर, हमके जैसन बुझाएला ये भी बात हुई कि अंग्रेज मन के ये भी डर हो जाए हुई कि अगर ये मैसेज पूरे भारत में जात है तब तो और राजा मन भी इसने विद्रोह कर देवें और हमरिन के राइज करना मुश्किल हो जाई। बिल्कुल बिल्कुल। तब इकर, हाँ, तो इकर वास्ते तो अंग्रेज मन कोई उपाय कर होवे नहीं, जैसे कि भाई ठाकुर विश्वनाथ शाहदेव को कैसे कैसे गिरफ्तार किया जाए, चाहे कैसे कंट्रोल करल जाए, तो उकर वास्ते अंग्रेज मन का कर लें और उकर से ठाकुर विश्वनाथ शाहदेव आपन के कैसे बचा लें, इके तनिक बताओ। से समय जे इनकर बटालियन रहे, रामगढ़ बटालियन, तो वो बटालियन ठाकुर विश्वनाथ शाहदेव खातिर बहुत कम पड़त रहे। ठाकुर विश्वनाथ शाहदेव एक ऐसन शख्सियत रहें कि रामगढ़ बटालियन कर वास्ते एकले ही काफ़ी रहें। ई समझ के कमिश्नर डाल्टन कलकत्ता हुकूमत के कहलें कि आप कुछ सेना मेरे लिए छोटा नागपुर को भेजें, चूँकि रामगढ़ की सेना इनके सामने बहुत कम पड़ रही है, इसलिए हमको सेना चाहिए। यह मूल बात रहे। तो सोचल जा सकेला कि कितना बड़ा योद्धा रहें कि रामगढ़ बटालियन के एकले ही काफ़ी रहें। ये अपने आप में ऐसा इतिहास में हम कहीं नहीं पढ़ी और न सोई नहीं। और का रहे कि अगर ये बात के दूसर मुल्क कर राजा महाराजा अगर जाइन जाए तो इकर संगे संगे वो भी बगावत करवें, और जाए चारों बटे अगर एक संगे बगावत हो जाए तो हम तो कहीं कर नहीं रह जाए पारब और हमके यहाँ से भागे के पड़ी। से चलते ही इनकर पर इके चाहल कि हम इनके हम धरू बढ़िया से कैप्चर करूँ, इनके जैसे बने जहाँ से बने जोन तरह से बने ठाकुर विश्वनाथ शाहदेव के पकड़ना है। तो सर एक बात है कि जैसे कि सेना या फौज कर कमी कर बात ये है उठाल गेलक, तो उकर पहले तो युद्ध होए होगी नहीं एक दाँव ठाकुर विश्वनाथ से अंग्रेज मन कर जब युद्ध होए होगी उकर बादे नहीं और सेना कर डिमांड राइक हो गए। तो इकर से तो कहले नहीं पाठक जी, 55 में तो युद्ध होए के पीर अपन के फ्री कर चुक रहे नहीं। हाँ। युद्ध तो हो चुक रहे 55 में। हाँ। ये तो 57 तो बाद में 2 साल बाद में नहीं पड़लक। हाँ। तो तखने कर कड़ी में ये बात तो रहे कि हमरे मन तो हार चुकी, अंग्रेज सोचलक। हाँ। कि हमको तो हरा चुका है वो अब कि हाँ। एक बार वो अटैक कर चुक रहे। अच्छा। हाँ। तो वो अटैक में अंग्रेज मन कर हार होलक, अंग्रेज कर हार हो रहे। अच्छा। अब नया सिरे से ही मने। तैयारी करे लागले कि अब कैसे पकड़ा जाए। तो सैन्य फौज मंगा लाए वहाँ से। अच्छा, ओ माने और एडिशनल फोर सिपाही मंगावल गेले। मंगावल। सैनिक। हाँ, सैनिक। अच्छा, अरे my God, तो गजब बात रहे सर, हैं? हाँ, बहुत बहुत बात रहे। तो सर, ई युद्ध में फिर इकर का परिणाम होलक, ई युद्ध कर? अब युद्ध कर परिणाम के बारे में, अब जब अंग्रेज फिर इनके जब माने पकड़े ले, जब अपन सेना मन के चारों बरसे से भेजलक, तखन इनकर बीच में तखन तो छावनी रहे और डोरंडा। डोरंडा छावनी रहे। तो डोरंडा छावनी में जितना इनकर जे वीर सिपाही मन जे बहाल कर रहे हैं, उकर में एक से एक योद्धा कर नाम रो के सुने के लेखन मिली। उकर में नाम रहे पांडे गणपत राय, पांडे जयमंगल पांडे, शेख भिखारी, नादिर शाह, माधव सिंह, ऐसा ऐसा अनेकों नाम रो के मिली जेकर संग। अर्जुन सिंह। एक अर्जुन सिंह का नाम। अर्जुन। दिमाग में हमार ये होत रहे, एक अर्जुन सिंह भी रहे बीच में। तो ऐसा ऐसा। पोड़ाहाट कर राजा रहे अर्जुन सिंह। पोड़ाहाट नहीं। पोड़ाहाट। हाँ, पोड़ाहाट का राजा रहे। तो ऐसा ऐसा वीर योद्धा के अपन सामने करके और फिर तैयारी कर ले अपन लड़ाई कर और ऐसा लड़ाई कर लें कि सेना के भागना पड़लक फिर वापस रामगढ़ छावनी। सर, तो ई जे एक युद्ध होलक और ई युद्ध में ठाकुर विश्वनाथ शाहदेव विजयी होलें, है नहीं? तो इकर बाद फिर रामगढ़ कर माने रामगढ़ में कैसे युद्ध होलक और रामगढ़ फिर ठाकुर विश्वनाथ शाहदेव कैसे पहुँचलें? पांडे गणपत राय, शेख भिखारी, टिकैत उमराव, इमन कर माने आज़ादी कर आंदोलन कर इतिहास में बहुत नाम है। तो थोड़ा सा ई के जरा चर्चा करके बताए दू सकी, कैसे कैसे होला से? देखल जाओ, ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी कर बुलाहट होलक रामगढ़ छावनी। रामगढ़ छावनी में जितना भी भारतीय सिपाही रहें, वो सब ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी से मिल गए और मिल के हुआ युद्ध कर लें और ऐसा युद्ध कर लें कि हजारों हजार सिपाही मारल गए इनकर नेतृत्व में। माने इके अंग्रेज सिपाही। अंग्रेज के ई में अंग्रेज के मारल गेलक। अब अंग्रेज घबरालक तखन और चारों बट से कोशिश करलक कि इनके कैसे पकड़ल जाए। ई वहाँ से अपन चालाकी चातुरी से वहाँ से उठाव के छोड़ल। कोई अंग्रेज सिपाही के पता नहीं चललक कि ऊ कहाँ गेलक। तो ओहे बेरा ऊ रामगढ़ से आए के पिठोरिया कर परगनैत जगतपाल सिंह हियाँ डेरा डाल। नहीं, तो ई टिकैत उमराव और शेख भिखारी, इमन से कांटेक्ट इनकर कैसे हो? तो इमर के तो सेना बहाल पहले करके उकर छावनी में का कहना से चुटू पालू घाट जो है, सेकर में जिम्मा इनके मिल रहे दुइयो जन के। माने चुटू पालू में भी अंग्रेज अंग्रेज कर लड़ाई होलक। होलक, जैम के लड़ाई होलक, बहुत लड़ाई होलक। जेकर में के रहें? टिकैत उमराव सिंह और का कहना से शेख भिखारी और नादिर शाह, ये तीनों के सेना नायक बनाए के वहाँ राख रहे। ओहे मन बेरा ई ओहे मोर्चा के उमर समराल तीनों। लेकिन होलक का कि ई बात के अंग्रेज तक पहुँचाए वाला आदमी जगतपाल सिंह मिलक। ओहे बेरा ई जब जान गेल ठाकुर विश्वनाथ शाहदेव कि ये आदमी हमार भेद के खोल देलक और हम पकड़ाए वाला है हम के मन जान गेल, तो शेख श्राप दिलें। नहीं सर, तो फिर लोहरदगा में इमन कैसे? तो लोहरदगा तो फिर पांडे गणपत राय कर जिम्मा में रहे नी बटालियन वहाँ लोहरदगा में। वहाँ भी तो फिर मोर्चा रहे, तो वो पूरा इलाका पश्चिमी से लेके दक्षिणी क्षेत्र पूरा पांडे गणपत राय के जिम्मा में रहे नी। तो उकर बाद वहाँ से ही श्राप दे के। नहीं, तो जगतपाल से तो सबसे अंतिम समय में नहीं भेंट होलक सर? अंतिम समय में भेंट होलक, लेकिन भेंट होवल बाद वहाँ से फिर पकड़ाले नहीं उठिन। भले जे कहे से कही देलक, शराब दे के वहाँ से चलि दिलाए सीधे छावनी अपन डोरंडा। वहाँ रुकले नहीं उ। शराब देल बाद वहाँ से रुकले नहीं, उठी नहीं पकड़ा ले वो। तो ई एगो बीच में भेदिया आ गेलक, भेद आ गेलक। अब ई चलते ई छिपे लुके लागलै। अब हिने लोहरदगा जब मोर्चा, जब हिने पांडे गणपत राय कर होलक, तो शेखन हिने अपन बहादुर से सेनानी रहबे करे पांडे गणपत राय। ई अपन मोर्चा किया से सम्हरालै। ओकर बाद खबर भेजलै पांडे विश्वनाथ शाहदेव के कि हजूर, अपने निश्चिंत रहो, हम आवत ही, अपने के साथ देवे ले हम छावनी पहुंचते डोरंडा, अपने के घबराए की जरूरत नखे। अच्छा, ये बात है। तो इकर बाद माने कि पांडे गणपत राय और ठाकुर विश्वनाथ शाहदेव भी एक जगह भेंट हो भेंट गए। होलै। अच्छा, तो उकर बाद फिर का होलक सर? ओकर बाद यहाँ जैम के लड़ाई भेल, लेकिन जब पता चूँकि चलि चुक रहे इनकर बारे में और अंग्रेज सिपाही में लागल रहें, अंग्रेज अफसर में लागल रहें, उनकर सब कुछ हुलिया पता रहे अंग्रेज कर सिपाही मन के कि इस रूप में वो हैं, तो ओहे छावनिए में इनके पकड़ल गेलक। ओहे छावनी में विश्वनाथ शाहदेव धरालय और ओहे बेरा। माने जगतपाल कर घर से नहीं धरा? नहीं, उखन नहीं धरालय। वो तो एगो माने ई कर दिलक, नाम उनकर कर दिलक, ऐसा उनका हुलिया ऐसा है, वैसा है, फल्ला है, देखना है, जितना कहे को कही दे रहे। तब अभी जब पकड़ाए गेल तो ई कहनी हो गलक। ई तब तक माने 1858 आ चुक रहे। एक साल तक युद्ध चललक चारों बटे। 1858 16 अप्रैल के ठाकुर विश्वनाथ शाह जी कर 58? के 58 में। 58 है सर? 58 देख लो, 57 में तो विद्रोह है, 58 में देखो देखो देखो। 58। तो एक साल तो युद्ध चललक चारों बटे, लाखों लाख सेना मारल गेल है अंग्रेज कर, हमर सेना भी बहुत मारल गेल है। अंत में जब विश्वनाथ शाहदेव पकड़ाए गेल तो स्वभावतः हमार आदमी मन सरेंडर कर गेल सब। फांसी इनकर होवल बाद हमार हियाँ कर जितना भी जे भी ओकर में से फांसी होलै, एक एक करके हिने रामगढ़ में रो का कहना से बीच में जे होलक घाटी जे है रो। चुटुपालू। चुटुपालू घाटी, वहाँ कर तीन हमर सेना नायक मारल गेल, जेकर में शेख भिखारी रहें, टिकैत उमराव सिंह रहें, नादिर शाह रहें, ई मन मारल गेल। फिर जब इनकर शहादत होलक 16 अप्रैल 1858 के ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर, तब बीच में फिर कूद पड़ल इनकर संगे संगे, फिर पकड़ा गेल, फिर का कहने रहो पांडे गणपत राय। पांडे गणपत राय उनकर 5 दिन कर बाद इनके फांसी दिल जाएला 21 अप्रैल 1858 के। हमार जानकारी में यहाँ तक बात है। तो सर, इनके फांसी मने कहाँ देवल गेलक, कौन स्थान में देवल गेलक? ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी कर फांसी होलक रांची जिला स्कूल के एक कदम गाछ रहे, वह कदम गाछ के डाली में इनके फांसी दियल गेलक। यही ओकर इतिहास है। एखन भी उनकर जयंती जब मनाइला हमरे मन, ओहे ठिना इनकर जयंती मनाल जाएला। तो सर, ई हिसाब से तो अगस्त महीना जे है उ माने आधुनिक भारत में खास करके झारखंड राज्य में बहुत महत्वपूर्ण स्थान राखेला। बिल्कुल। काले कि ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर यह जन्मदिन है नहीं? महीना है। यह महीना ये है। महीना। हाँ, 12 अगस्त और 1817 ईस्वी के। और गजब माने ई सुखद संयोग कहूँ कि। एहे साल, एहे अगस्ते महीना में देश आज़ाद भी होला। ये आज़ाद भी हो गए। 15 तारीख के आज़ादी होतल होलक। 15 तारीख के आज़ादी होलक अगस्त। 47 में। वो तो पहले आज़ादी तो हो चुक रहे नहीं? हाँ। आज़ादी तो मने बहुत बाद कर चीज है कि तो काल परसों होलक। 1947 और कहाँ 1800 का कहने से 57 58। नहीं, मैं हमर कहे के माने कहे के मतलब इतने है और सवाल के जवाब में से हम इतने दे सकत ही कि आज़ादी कर लड़ाई में, भारत कर आज़ादी कर लड़ाई में सबसे पहला स्थान हमर छोटा नागपुर कर है। आज के तारीख में झारखंड कहत ही हम, तखन तो छोटा नागपुर पर रहे में हमार महाराजा का राज्य रहे। तखन तो राइज कहल जाते, एखन झारखंड राइज होते नहीं, तखन छोटा नागपुर राइज रहे महाराजा कर। अब एखन झारखंड राइज हमरे मन कहत ही, बात कर इतिहास के बाद, लड़ल के बाद। तो झारखंड हमार ई आज़ादी कर लड़ाई में सबसे अग्रगण्य नाम में गिनाएला। अब सोचू नहीं कि कहाँ 1855 में विजयी होला है, ओकर बाद लड़ाई फिर सिपाही विद्रोह आलक 58 में, 57 में, फिर 2 साल लड़ाई भेलक, 58 में जाके 16 अप्रैल के इनकर शहादत होलक, अर्थात फांसी दिल गेलै। इतना बड़ा व्यापक इतिहास आज़ादी कर विषय पर, आज़ादी के माने में आज कर इतिहास में हमके तो सुने में नहीं मिल है। तो अपन जानकारी में से पाठक जी, हम यह कहे के चाहती। ई होलक सर राउरबट से पूरा झारखंड वासी मन के एक बड़ा जानकारी अपने देलें कि अगस्त महीना कर झारखंड वास्ते का महत्व है और कैसे कैसे हियाँ आज़ादी कर लड़ाई पसरलक और उकर में ठाकुर विश्वनाथ शाहदेव जी कर का भूमिका होलक, इकर में आपने प्रकाश डाललें। तो इकर वास्ते हम बहुत बहुत आभार व्यक्त करत ही। हाँ, रखो, हम आभार देती। विश्वनाथ ठाकुर। सर, तो ठाकुर विश्वनाथ शाहदेव कर ऊपरे में चूँकि अपने एक कलाकार भी हैं, कवि भी हैं, गायक भी हैं, तो कुछ चार छः लाइन कर पंक्ति अगर गुनगुनाए के कह देवें तो ठाकुर विश्वनाथ शाहदेव सुनत हो गए ऊपर से, जरूर खुश हो गए और आपने के आशीर्वाद भी देवें। पाठक जी, देखो, असल अब तो हमरे कर उम्र के हिसाब से कविता मन, गीत मन याद से विस्मृति हो जाएला। कोशिश करत ही याद करे के हम मने एक गाना के हम बनाए रही, तो देखत ही अगर हम पारत ही होले दू लाइन, चार लाइन कहे के चाहब। ये भी संभव है। हे विश्वनाथ ठाकुर सा मन में उठलक आ नागपुर में रह चल समरे। वाह, कमाल। धरिते गा कूदल समरे, साजी चतुरंग दल लड़त करे के बल, एक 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 करत संघारे, धरिते गा कूदल समरे। एक एक करल समरे, धरिते गा कूदल समरे। पाठक जी, हमर ठिन तो इतने को नियायित करत ही, जितना होलक हम कही दिली। गजब, गजब, गजब सर, गजब। तनी और याद रहतलक तो और अच्छा होतलक। ठीक है सर।